क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। आगे के साथे पढ़ानी सोना फथुहा बजरिया गे फथुहा बजरिया गे तब काहे जाही दिलवा तोड़ के गे देख लेना मुहबा एक बार मोड़ के गे बैठा मी दूल्हा संगे जानू गेठिया जोड़ के आगे जानू गेठिया जोड़ के तबो काहे जाही दिलवा तोड़ के गे देखी लेना मुहबा एक बार मोड़ के गे देखी लेना मुहबा एक बार मोड़ के गे के करतई जान हमारा मीठी मीठी बतिया नई कटौ दिन हमारा नई कटौ रतिया नई कटौ रतिया के करतई जान हमारा मीठी मीठी बतिया नई कटौ दिन हमारा नई कटौ रतिया आँखिया से गिरौ सोना झरा झरा पानिया आगे झरा झरा पानिया तबो काहे जाही दिलवा तोड़ के गे देखी लेना मुहबा एक बार मोड़ के गे देखी लेना मुहबा एक बार मोड़ के गे देखी लेना मुहबा एक बार मोड़ के क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। दोसरा से बोला हलिता करहनी सकगे तनको ना देने करे जा बोले के हक गे बोले के हक गे दोसरा से बोला हलिता करहनी सकगे तनको ना देने करे जा बोले के हक गे रौसाना माटी कसावा से नाता लेनी जोड़ गे नाता लेनी जोड़ तबो काहे जाही दिलवा तोड़ के गे देखी लेना मुहबा एक बार मोड़ के गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।